में उपस्थित हमर डौंडी ब्लॉक के ब्लॉक अध्यक्ष भाई मुकेश पौसारी जी, ये मंच में उपस्थित हमर भोज साहू जी, हमर साथ आए हमर प्रवक्ता भाई रत्तीराम कोसमा जी, रेवा रावटे जी, हमर साथ में आए हमर जिला कांग्रेस कमेटी के प्रमोद दुबे जी, ये गांव के सियान मन साहू जी और गोविंद भेड़िया जी और कार्यक्रम आयोजनकर्ता जम्मो साथी मन, ये गांव के लइका सियान मन, माता बहिनी मन, सब्बो झन ला मोर तरफ से जय जोहार। मैं सबसे पहले आप मन से क्षमा चाहूं, मंत्री जी आप मन के क्षेत्र में आना चाहत रहिस हे, लेकिन आज के कार्यक्रम बहुत ज्यादा व्यस्तता के कारण दो तीन ठो कार्यक्रम ला हमन ला कैंसिल करना पड़िस। क्योंकि आज डीएमएफ फंड के भी आज बैठक है, आज समीक्षा बैठक भी है और जीवन दीप समिति के भी बैठक है, तेकर कारण मंत्री जी ह अफसोस जाहिर करिस, आप मन के बीच में नहीं आइस, मोला भेजे। साथियों, निश्चित ही आप मन के जो मांग है, ये बहुत ही जरूरी मांग है। हम आप मन ला आश्वासन देना चाहत हन कि ये मांग ला हम अपन मुख्यमंत्री जी ला बोल के बहुत जल्दी आप मन के मांग ला पूरा करवाए के कोशिश करब। साथियों, आप मन को दुआ है, तेकर बर आप मन ला सब धन्यवाद देना चाहूं और बीच में मैं समय निकाल के आप मन के बीच में आऊं, जरूर आऊं। आज रामायण गायन प्रतियोगिता आप मन रखे हो। आज के भाग दौड़ के जिंदगी में कोई आदमी ला समय नहीं रहा है, लेकिन हम सब ये रामायण ला सुने बर, एकर कीर्ति ला सुने बर सब इकट्ठा होथन, तो जरूर एला सुन के हम अपन जीवन में आत्मसात करन। सबसे बड़े यदि कोई धर्म है तो मानव धर्म है। हम एक दूसरा के साथ प्रेम व्यवहार से रहन, छोटे छोटे बात ला हमन पकड़ के रखे झन रहन, तभे बात ह बनही। बहुत कम, हर आदमी के जीवन यदि आए है तो एक दिन चले जाथे, तो हम अपन जीवन ला ऐसा जियन कि जो भगवान जो सोच के दे है, जे सोच के हमन ला बनाए है कि अच्छा कर्म करे, मैं जो मानव ये धरती में भेजे हों, वो मोर अनुरूप काम करे, वही सब चीज ला हमर रामायण गायन के काम, रामायण गायन करने वाला भाई मन बताथे आप मन ला। तो ये बात ला जरूर आप ध्यान से सुनना, एक कान से सुन के एक कान से निकालना मत, ये थोड़ा ना थोड़ा आप ग्रहण करना, तो निश्चित ही आपके जीवन सफल रही। आखिरी बात बोलते हुए मैं धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। पैगाम हो, प्यार भरा आशीर्वाद हो, निश्चित ही। आदरणीय सभी सम्मानियों से एक निवेदन है कि अगर भविष्य में पुनः जैसे भी हम आपके पास आमंत्रण लेके जाएं, निस्संदेह हमारा आमंत्रण आप हृदय से आप स्वीकार करेंगे, ऐसा हम निवेदन कर रहे हैं। और आपकी ही चरण से ही यहाँ जो आयोजन है, एक दिवसीय सुंदर बालककांड का जो सम्मेलन है, आपकी चरण से ही निरंतर सैन्य सैन्य धीरे धीरे आगे बढ़ता जाएगा, ये हम आशा और विश्वास कर रहे हैं। एक बार सबसे पुनः एक बार निवेदन कि जोरदार ताली की गड़गड़ाहट, ताली की आवाज, ताली की सम्मान सभी अतिथियों के लिए आप देते जाएं। चलिए, हमारे बीच आमंत्रित मंच मंडली है, तुलना में विगत दूसरा वर्ष हवे, जेन रामकथा के सुंदर आप श्रवण पान करत हवो, जीवन में उतारे के प्रयास करत हवो, तो आपसे मोर निवेदन है कि जोरदार बिल्कुल ताली के बजाय हमारे अतिथि मन के स्वागत अभिनंदन करे बर जात हवे। वह चमन चमन क्या है, वह चमन चमन क्या है जिसमें कोई बहार ना हो, वह चमन चमन क्या है जिसमें कोई बहार ना हो, वह सुनता समाज ही क्या है, जाते थे एक बार जोरदार ताली की आवाज ना हो। और सबसे वो निवेदन है कि जोरदार ताली की कहा, ताली के सम्मान देते जाओ, निवेदन आप सबसे मैं स्वीकार कर रहा हूँ। चलिए, प्रतीक चिन्ह हम दे रहे हैं आयोजन समिति। नहीं, आप देते जाएं, उनको देते जाएं। यहाँ पर जो आयोजन समिति का है, जो प्रतीक चिन्ह है, जो आयोजन समिति का है, उन्हें आप सम्मान कर रहे हैं, आपको दे रहे हैं स्नेह प्यार दुलार के क्रम में। सम्मानित श्री कृष्णा दुबे जी, अध्यक्ष जिला कांग्रेस कमेटी। ताली बजाओ ना जोरदार। आप सबसे वो निवेदन, काबर चुपचाप बैठ गए?